झमाझम बरसा ले मुंगेली जिला ह घलो अछूता नइ हे। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक म लगातार 3-4 दिन ले पानी गिरे ले ग्राम पंचायत गोंडखाम्ही ले अमलडीही जाय के पुलिया अउ आखराड ले खुड़िया बांध के रद्दा म बने पुलिया बुड़ गए हे, जेकर ले गांव के लोगन अपन गांव म ही घेरा गए हे। सूचना मिलत ही लोरमी थाना प्रभारी तुरंते पुलिस के जवान मन ल भेजिस अउ पुलिया के ऊपर ले अवैया जवैया लोगन मन ला मना करत हुए सुरक्षा बल पुल ला बंद करवा दिस। सबके डर है। हाँ, गरीबा बच्चा, बाल बच्चा, सभी के। फसल वसल नुकसान। हो भी सकत है, नहीं भी हो सकत है। पानी है। खाली हो जाए। अभी तक खेत में गए, धुन नहीं गए पानी। गए, चले गए, पहुँच गए। चल दे खेत में पानी। ये उफान में ही कि कम हो? उफान में ही। कम हो संभावना नहीं। नहीं है। अच्छा, ये कितना दिन हो गया चलत है एला? आज 2 रोज हो गए। 2 रोज हो गए। हाँ। पुलिया के ऊपर से चलत है? हाँ। अच्छा, कहाँ कहाँ तक वाली नदिया, कौन सी नदिया है? नदिया का नाम? वाहन। आवागमन अवरुद्ध है। यहाँ के पब्लिकों से, गणमान्य नागरिकों से पूछने पर ये पता चला कि 5-6 साल बाद ये बाढ़ आया है और आवागमन अवरुद्ध है। अच्छा। जहाँ हम ड्यूटी कर रहे हैं। अच्छा सर, नदी और उफान में है कि कम होने की संभावना लग रहा है? अभी तो बढ़ते क्रम में है, कहा नहीं जा सकता। फिर पुनः पानी गिरा है अभी दोपहर में, अभी कहा नहीं जा सकता, बढ़ते क्रम में। ठीक सर। मनियारी नदी है, विगत 7 साल में बारिश नहीं हुआ था। अभी 2 दिन पहले बारिश जो हुआ है, उसका बारिश का पानी जो है 7 साल में आए हैं, लोग देखने के लिए भी आ रहे हैं, जा रहे हैं। इसे चाक चौबंद व्यवस्था बनाई गई है पुलिस थाना लोरमी द्वारा और कानून व्यवस्था की स्थिति ठीक है। तो अभी हताहत होने की कोई संभावना? नहीं, हताहत होने की किसी प्रकार की कोई संभावना नहीं है। और पुलिस ने रस्सी का बैरिकेड सा लगा के मुस्तैदी के साथ ड्यूटी कर रहे हैं। कानून व्यवस्था का ख्याल रखा जा रहा है।